आज हूँ जानुआरी 1 तारिख 2026 मसीहा। तो आपण मैंने आज जानी नुआ वर्ष। तो नुआ वर्ष में कौन कौन करी मुझे सह सेयार कर नुआ वर्ष में प्रथम सका उठी जल्दी जल्दी मो नित्यकर्म सारी मुझे पहुँची जाइली गिरी दुर्गा मंदिर। आठी पहुँचा मात्र से बहुत जोरे काकर पड़ा माने शीत बहुत जोरे तो लगुला बहुत कुहुड़ी भी पड़ा। तापर मु मंदिर भितर जल्दी जल्दी जा पशि जाइली। मंदिर भितर पहुँचा मात्र मु प्रथम दर्शन करी मो प्रभु को माने मो जगतर नाथ सी। तापर मु पहुँची जाइली महादेव पाखे। महादेव को भी सेमती नुआ वर्षर अभिनंदन जनाई देलापर पहुँची जाइली माँ गिरी दुर्गा पीठरे। माँ को भी अभिनंदन जनईदेली नुआ वर्षर अभिनंदन जनइबा तापर मु सेठी दीप जाली दीप जावा पुणी पहुँची जाइली मो महावीर पाखे। महावीर पाखे भी सेठी भी अभिनंदन जनई देती। एमती मो लाडली जन्मदिन था। लाडलीर जन्मदिन पर आम से पुणी सेठू पूजा सारी किसी लाडली सहित खेली फोटो फोटो उठे पुणी आम पहुँची गल राम मंदिर पहुँची जमती कि लाडली बहुत छोट छोट छुआटी। तो जिते भी आपण मैंने जानी थे कि आम जो किसी भल कम करवा देन आम ठारू ही छोट छुआ सब जिन शिखती। जमती कि आम भल कथा कहले छुआ मैंने भल कथा कहे। तो लाडली भी सेमती मो माने आम सहित मिसे। तो मो भाई इच्छा थिला कि लाडली जन्मदिन रे किसी भल कम करूँ। भल कम कहले किसी तो आम पाखे से पैसा नहीं कि एमती भल जिनस करने। तो आम पाखे जी भी पैसा मो भाई को जी इनकम अच्छे से किसी भाई बाहर करी झील माने लाडली से किटा माने आयोजन करते कि सी गरीब मान किसी दान कर। गरीब समस्त दुनिया माने नुहे कि आम एमती भी बहुत सारा लोक अच्छा ब्लाइंड लोक अच्छा बहुत माने आपण मैंने जानी थे कि दुनिया रे आम ओडिशा लाडली भी बहुत एक्साइटेड से माने बहुत किसी माने से करूला माने ता खुशी पाई माने से बहुत खुशी भी हो जाता कि मु किसी करी माने से छोट छुआ से कौन जान बस से किंतु से खुशी हो जाता कि सी क्या किसी दौचे। तो दुनिया रे नबा को तो बहुत जन था कि दबा लोक बहुत कम था। लाडली पूजा पूजा विधि सब सारा पर देन सेठू बाहरी मो सांग आसला मो सांग सह मु पलैली नुआ वर्ष साइंस पार्क। तो साइंस पार्क रे मु पहुँची से बहुत भीड़ थिला टिकेट काउंटर भी बहुत भीड़ थिले। तो से बहुत लेट हो जाता। तो मु घरे भी आसी पहुँची जाइली। घरे बहुत सारा काम थिला काम सारी पुणी से कम सारी पुणी आम पहुँची जाइलु साइंस पार्क। मो सांग फोन करते सांग कहला तुम आस आम जावा टे। तो आम साइंस पार्क पहुँची गलु। साइंस पार्क से पहुँचवा पर से किसी जिनस माने बहुत किसी जिनस अच्छी आपण मैंने भी साइंस पार्क जी निहाती जी छोट छुआ तो बहुत खुशी हो। तो साइंस पार्क रे सब जिनस मुझे देखिली कि मोर वीक पॉइंट हूँ से दोली सेठी दोली दोली मु जोठी भी देखे मु पागल हो जाए। तो सेठी जो दोली देखिली मत बहुत खुशी लगे। आ 3टा दोली से पड़ता 3टा दोली मैंने मु बसती आ मो सांग बसते आ सांगर झीआरी बसते। तो आम से आराम से पूरा दोली खेलु किसी समय पूरा से पूरा माने एत खुशी लगे मुझे दोली देखीदे तो मु पागल हो जाए। तो सेठी एमती दोली रे मु दोली खेली दोली खेलिकी से भी कहती कि यहाँ मोर फास्ट वीडियो आउ तुम भी टे फेस। तो से मैंने भी खुशी हो जाते जहाँ ब्लॉगिंग कर ये सी कि मोर यहाँ फास्ट वीडियो। तो सेठी पहुँचला दोली खेली सारापर सेठी पुणी आम बाहरी गलु किसी समय से पार्क भितर बहुत सारा जिनस जो कवर करार आमको बहुत जिनस देखापी। तो आम किसी जिनस देखी आ किसी जिनस स्किप करदेलु। तो बहुत जिनस आपण मैंने भी चाहिए देखिपारे जाकि बहुत जिनस अच्छे फोटो उठेबापी भी बहुत सारा भल जगह अच्छे बहुत सारा जिनस हो जाए। आ सब जगह टिकेट लगुला मेन पॉइंट हूँ सब जगह टिकेट लगुला किंतु आम जानी नु कि कौटी कौटी फास्ट टाइम कारण मो साइंस पार्क जीवार फास्ट टाइम था। तो सेठी केमती कौन टिकेट लगुला से मुझे जानी ड्रैगन एरिया भितर भी सेठी भी टिकेट लगुला। तो सब जगह टिकेट लगुला आम जानी आम केवल पार्क टिकेट कारण बहुत टाइम बहुत कम था। तो मो सांग मत छाड़ी पुणी घर को भी जीवार था। तो एमती है तो आम सेठी जाइए पहुँची जाइलु। तो सेठी बहुत सारा बहुत सुंदर सुंदर आप देखिए ता भितर जाइए पहुँचले आप देखिपारे बहुत जिनस अच्छे। से किस समय आम से बुलिलु बहुत सारा फोटो वोटो उठेलु बहुत फोटो उठेला वीडियो बहुत पज पज करके करी कारण आम फोटो भी उठेबार वीडियो भी करार।
ତ ନୂଆବର୍ଷରେ ମୁଁ ଆହୁରି ବହୁତ କିଛି କରିଥିଲି। ତାପରେ ସେଠି ପହଞ୍ଚିଲା ପରେ ଆଉ ଗୋଟେ ଦିନ ସାରାର ଭିଡ଼ିଓ କଲାବେଳକୁ ବହୁତ ଲେନ୍ଦି ହେଇଯିବ, ତ ମୁଁ ବହୁତ କମ୍ ଟାଇମ୍ ମୁଁ ଚାହୁଁଛି କି ଫାଷ୍ଟ ଭିଡ଼ିଓ ମୁଁ ସମସ୍ତଙ୍କୁ ଜଣାଇବା ପାଇଁ କି ନୂଆବର୍ଷରେ ମୁଁ କ'ଣ କରିଥିଲି। ଆଉ ଗୋଟେ କଥା, ତ ସମସ୍ତେ ନିଜ ଫ୍ୟାମିଲି ସହିତ ସେଦିନ ଟାଇମ୍ ସ୍ପେଣ୍ଡ କରନ୍ତି, ମୁଁ ବି ମୋ ଫ୍ୟାମିଲି ସହିତ ଟାଇମ୍ ସ୍ପେଣ୍ଡ କରିଥିଲି। ବଟ୍ ସକାଳୁ ପୂଜା ସାରି ମୋ ଫ୍ୟାମିଲି ସହିତ ମୁଁ ରହିଥିଲି। ତ ମୋ ସାଙ୍ଗ ଆସିବାରେ ହେଇଯାଇଥିଲା କେତେଟା ସାଢ଼େ 2ଟା ହେଇଯାଇଥିଲା। 2:30ରେ ଆମେ ଯାଇକି ମୋ ବସ୍ରେ ପହଞ୍ଚିଥିଲୁ। ମୋ ବସ୍ରେ ପହଞ୍ଚିବା ପରେ ହିଁ ଦେନ୍ ଆମେ ସେଇ ଜାଗା କଭର୍ କରିଥିଲୁ। ତ ଏମିତି ମୁଁ ତ ଦେଖିନଥିଲି ସାଇନ୍ସ ପାର୍କ, ଫାର୍ଷ୍ଟ ଟାଇମ୍ ମୁଁ ଯାଇଛି, ତ ମୁଁ ସବୁ ଜିନିଷ ବହୁତ ଏକ୍ସାଇଟେଡ଼୍ରେ ଦେଖୁଛି। କାରଣ ଭୁବନେଶ୍ୱରରେ ମୁଁ ରହିବାରେ ହେଲାଣି 23 ବର୍ଷ। 23 ବର୍ଷ ଭିତରେ ମାନେ ବହୁତ କିଛି ଜିନିଷ ଅଛି ଯେଉଁଟାକି ମୁଁ ଜାଣିନି। ତ ଭୁବନେଶ୍ୱରରେ ମୋତେ ପୁରା ସବୁ ଜିନିଷ କଭର୍ କରିବାର ଅଛି। ତ ଫାଷ୍ଟ ମୋର ଥିଲା ସାଇନ୍ସ ପାର୍କ ମୁଁ ଦେଖିଲି। ତ ଆପଣମାନଙ୍କୁ ବି ଦେଖୁଛି, ବହୁତ ଦେଖନ୍ତୁ। ଏବେ ମୁଁ ଇଣ୍ଟେରିୟର୍ ଭିତରକୁ ଯାଇଛି ଏଠି, ତ ବହୁତ ସାରା କ୍ଲେ ଜିନିଷ ଅଛି, ବହୁତ ଜିନିଷ ଅଛି, ଯେମିତିକି ଦେଖିପାରୁଥିବେ ଏବେ କିଛି। ତ ଆହୁରି ବହୁତ ଜିନିଷ ଅଛି, ଆପଣମାନେ ଯଦି ଚାହିଁବେ ତାହେଲେ ଆପଣ ଯାଇକି ସେଇଠି ନିହାତି ଭାବେ କଭର୍ କରିକି ଆସନ୍ତୁ। ତ ମୁଁ ପୁଣି ସେଠୁ ବାହାରି ଯାଇଥିଲି। ସେଠୁ ବାହାରିକି ଯାଇକି ମୋ ଫେଭରେଟ୍ ଦୋଳିରେ ମୁଁ ବସିଥିଲି। ସେଠୁ ଏଇ ଦୋଳିଟା ନା ମୋର ବହୁତ ପସନ୍ଦ ଆସିଯାଇଥିଲା, ମାନେ ଗୋଡ଼ରେ ପ୍ରେସ୍ କରିବାକୁ ପଡ଼ୁଥିଲା। ତାପରେ ମୁଁ ଆଉ ମୋ ସାଙ୍ଗର ଝିଆରୀ ଯେ ସିଏ ମିଶିକି ଆମେ ସେଠି ଦୋଳି ଖେଳିଥିଲୁ। ତାପରେ ଆମକୁ ଜଲ୍ଦି ଆସିବାର ଥିଲା। ତ ଆମେ ସେଠୁ ବାହାରିବା ପରେ ବାହାରେ ଦେଖିଲୁ ଗୁପଚୁପ୍ ତ ସବୁ ଝିଅମାନଙ୍କର ପସନ୍ଦ, ଆପଣମାନେ ଜାଣିଥିବେ। ଆଉ ମୁଁ କ'ଣ ଅଧିକ କହିବି, ଖାଲି ଝିଅମାନଙ୍କର ନୁହଁ, ବହୁତ ସାରା ପୁଅ ପିଲା ବି ଖାଆନ୍ତି। ମାନେ ମୋର ଜଣେ ଭାଇ ଅଛି, ସିଏ ଖାଏ, ମୋ ମାମୁଁ ଗୋଟେ ଅଛି, ସିଏ ବି ଖାଏ। ତ ଏମିତି ସବୁ ମାନେ କୁହନ୍ତି କି ଝିଅମାନଙ୍କର ଗୁପଚୁପ୍ ପସନ୍ଦ, କିନ୍ତୁ ଝିଅମାନଙ୍କଠୁ ବି ପୁଅମାନେ ବି ଖାଆନ୍ତି। ମୁଁ ବହୁତ ଥର ଦେଖିଛି, ମୋ ମାମୁଁ ମୋ ଭାଇମାନେ ଖାଆନ୍ତି। ତ ଗୁପଚୁପ୍ ସମସ୍ତଙ୍କର ପସନ୍ଦ, ମାନେ କିଛି ଜଣଙ୍କର, ସମସ୍ତଙ୍କର ନୁହଁ। ଗୁପଚୁପ୍ ମୁଁ କେବଳ ଗାଁରେ ଖାଇକି ସେଇ ଟେଷ୍ଟଟା, ତ ସେଠି ବି ମୋତେ ଟିକେ ଟେଷ୍ଟ ମାନେ ହଁ ଟେଷ୍ଟ ଠିକ୍ ଠାକ୍ ଥିଲା, କିନ୍ତୁ ପତ୍ର ଦେଖିକି ମୁଁ ଖୁସି ହେଇଯାଇଥିଲି। ତ ଏଠି ସବୁ ଭୁବନେଶ୍ୱରରେ ସବୁ ଠୋଲା ଟାଇପ୍ର ବିକ୍ରି ହୁଏ, କିନ୍ତୁ ପତ୍ରରେ ଫାଷ୍ଟ ହେଉଛି ମୋତେ ସେଠିକାର ଯେଉଁ ଟାଇପ୍ର ସେ ମାନେ ପତ୍ର ରଖିଥିଲେ, ମୁଁ ପୁରା ଖୁସି ହେଇଯାଇଥିଲି। ଦେଖି ଯାହା ହଉ ପତ୍ରରେ ଖାଇବି, ବହୁତ ଦିନ ହେଲାଣି ଗାଁକୁ ବି ଯାଇନି, ତ ପତ୍ରରେ ଖାଇଲି। ତ ସେଠି ଖାଇସାରିଲା ପରେ ପୁଣି ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଆମେ ମକା ଖାଇଥିଲୁ। ମକା ବି ଟେଷ୍ଟ ଥିଲା, ବହୁତ ଟେଷ୍ଟି ଥିଲା, ମିଠା ଲାଗୁଥିଲା। ସବୁବେଳେ ମକା ମିଠା ଲାଗେନି, ମୁଁ ଯେତେ ଥର ବି ଖାଇଛି ମିଠା ଲାଗେନି, କିନ୍ତୁ ସେଠି ସେଦିନ ବହୁତ ମିଠା ଲାଗିଲା। ତ ମାନେ ନାହିଁ କି ଆମେ ସବୁବେଳେ ସବୁ ଜିନିଷ ଭଲ ମିଳିଥିବ, ତ ସେଇ ଟାଇମ୍ରେ ବି ଠିକ୍ ସେୟା ହେଇଥିଲା। ତ ମକା ଟିକେ ମିଠା ଥିଲା, ଟିକେ ନୁହଁ ବହୁତ ମିଠା ଥିଲା। ତାପରେ ଆମେ ଖାଇସାରିଲା ପରେ ପୁଣି ମୋ ବସ୍ ଷ୍ଟପେଜ୍କୁ ଆସିଗଲୁ। ମୋ ବସ୍ ଷ୍ଟପେଜ୍ରେ ଆସିକି ସେଇଠି ଠିଆ ହେଇକି ବସ୍କୁ ୱେଟ୍ କରିଥିଲୁ। ବସ୍ ଆସିବାରେ ବହୁତ ଲେଟ୍ କରିଥିଲା, ତ ସେତିକି ସମୟ ଆମେ ପହଞ୍ଚି ଯାଇଥିଲୁ। ତ ଆମେ କ୍ୟାବ୍ ବୁକ୍ କରିଥିଲୁ, ଅଟୋ ବୁକ୍ କରିକି ମୋ ସାଙ୍ଗକୁ ଛାଡ଼ି ଦେଇଥିଲି ତାଙ୍କ ଘରେ। ତାଙ୍କ ଘରୁ ଛାଡ଼ିକି ପୁଣି ମୁଁ ରିଟର୍ନ ଆସିକି ଆମ ଘରେ ପହଞ୍ଚି ଯାଇଥିଲି। ନୂଆବର୍ଷରେ କେମିତି ବିତେଇଥିଲି ତ ଆପଣମାନେ ଶୁଣିଦେଲେ। ଏବେ ଆପଣ ଲାଇକ୍, ସେୟାର, ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିଦେବେ। ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ।